सुनहु शासन सुनहु प्रशासन हो, अपने किसानन के कहानी हमरे जुबानी, अपने किसानन के कहानी। अनुदान आवेला आवते रही जावेला, अनुदान आवेला आवते रही जावेला, आवत आवत माटी लाग जावे ए जी सुनतानी, अपने किसानन के कहानी। कहे के नहर बाटे नहर में ना पानी बाटे, खुनवा से धनवा सींचतानी ए जी सुनतानी, खुनवा से गेहुआ सींचतानी ए जी सुनतानी। अरे चोरी ना हउवे छिनैती ना हउवे जी, धान गेहूं हाड़ के कमाई ए जी सुनतानी, अपने उपज को हम दाम बोलब न जी, मोर फसल के रउआ दाम लगाई ए जी सुनतानी, अपने किसानन के कहानी। अपने आरंडेड पहिनी औरी बारंडेड पहिनी, मोर कपड़ा जैसे मच्छरदानी। गांव के किसान लोगन का इहे हाल बा, लुंगी या गमछी में 76 गो छेद बा। अपने आरंडेड पहिनी औरी बारंडेड पहिनी, मोर कपड़ा जैसे मच्छरदानी ए जी सुनतानी। कैसन आचार राउर कैसन विचार हउए, गिर गईले नजरी का पानी ए जी सुनतानी, अपने किसानन के कहानी। थैंक यू।